नमस्कार दोस्तों, झारखंड कोचिंग क्लासेस के यूट्यूब चैनल में आप लोगों का स्वागत है। यदि आप लोग हमारे चैनल में बहुत पहले से जुड़े हुए होंगे तो आपको पता होगा हमारे चैनल में एक अलग तरह का कंटेंट दिया जाता है, वो है माइंड मैप का। कोई भी सब्जेक्ट हम लोग यहाँ पे पढ़ रहे हैं तो उसको माइंड मैप के थ्रू रिवाइज कर रहे हैं। ज़्यादातर सब्जेक्ट हम कह सकते हैं, जैसे कि झारखंड हो गया, सीजीएल में हम लोग नागपुरी पढ़ रहे थे तो उसमें भी दिया गया। अभी झारखंड पुलिस क्षेत्रीय कार्यकर्ता और उत्पाद सिपाही के संदर्भ में मंजर भाग 2 पढ़ रहे हैं तो उसमें भी आपको माइंड मैप के थ्रू रिवाइज करवाया जा रहा है। सभी माइंड मैप को हम free of cost YouTube में अवेलेबल करा दे रहे हैं। लेकिन ये जो माइंड मैप बनाया जाता है वो बहुत मेहनत से बनाया जाता है। अगर आप थोड़ा सा गहराई से देख रहे होंगे तो आपको पता भी चल रहा होगा एक नोट्स बनाने में कितना मेहनत लगता है। ऊपर से ये जो सॉफ्टवेयर है वो पेड सॉफ्टवेयर है, यानी कि इसको हमको जिंदा रखने के लिए पैसा देना पड़ता है। तो इसीलिए हम free of cost mind map विद्यार्थियों को नहीं दे पा रहे हैं। पावर पॉइंट हो गया या दूसरे क्वेश्चन कुछ एमसीक्यू हो गए, वो बहुत सारे चीज़ जो है हम free of cost अपने टेलीग्राम चैनल में पीडीएफ डाल दिए हैं। लेकिन फिर भी थोड़ा सा वहाँ पर अनऑर्गेनाइज तरीके से पीडीएफ होता है, जैसे कि आज डाले और कोई 10 दिन बाद टेलीग्राम में जुड़ा तो उसको वो पीडीएफ ढूंढने में थोड़ा सा परेशानी होता है। तो हम लोग चाह रहे हैं कि ऑर्गेनाइज तरीके से चीज़ों को आपको दिया जाए और इसीलिए प्रयास किया जा रहा है कि 1-2 दिन में हम लोग प्रयास कर रहे हैं आप लोगों को झारखंड कोचिंग क्लासेस का एक ऐप भी मिल जाएगा। उस ऐप में आपको ऑर्गेनाइज तरीके से नोट्स मिल जाएंगे और जो चार्जेबल नोट्स होंगे वो भी आपको मिल जाएंगे। क्योंकि पहले जो होता था क्या कि चार्जेबल जो नोट्स होता था उसको हम लोग टेलीग्राम में नहीं दे पाते थे। तो अब आपके पास ऑप्शन होगा कि अगर आप चार्जेबल नोट्स जो है वो खरीदना चाहते हैं तो आप उसको वहाँ से खरीद सकते हैं और free of cost यहाँ पे देखना चाहते हैं और यहीं से आपका काम बन सकता है। तो कोई ज़रूरी नहीं है कि आप नोट्स ले ही लें, क्योंकि मेरा मानना है कि आपको जैसा भी समझ में आता है वैसे आप उसको समझने का प्रयास कीजिए। अगर वीडियो से आपको समझ में आ जा रहा है, वीडियो देख के आप नोट्स खुद से बना ले रहे हैं तो कोई ज़रूरी नहीं है कि किसी का नोट्स खरीदे। लेकिन आपको लगता है आपके पास टाइम कम है या इस तरह से बहुत कॉम्पैक्ट रूप में आप नोट्स खुद से लिखेंगे तो नहीं बना पाएंगे, तो आप उसको थोड़ा बहुत कॉस्ट दे के ले सकते हैं। थोड़ा बहुत निवेश तो करना ही होगा। आप जो है कोई किताब ही खरीदते हैं तो फ्री में तो कुछ मिलता नहीं है। तो ये भी पेड एक तरह से कहिए सॉफ्टवेयर है, इसको चलाने के लिए पैसा देना पड़ता है, बनाने के लिए मेहनत लगता है। तो उम्मीद करते हैं थोड़ा बहुत आप इसके लिए जो है निवेश कर सकते हैं। और ये जो अभी माइंड मैप अभी आपको बताया जा रहा है मंजर भाग 2 का, ये भी हम लोग ऐप में ही अवेलेबल कराएंगे। वहाँ पर आपको हार्ड कॉपी के लिए उम्मीद करते हैं ऑप्शन मिल जाएगा, यानी कि आप हार्ड कॉपी भी मंगा सकते हैं। और अगर आप डिजिटली पढ़ना चाहते हैं मोबाइल में, तो वहाँ पे भी आपको मिनिमम कॉस्ट में मिल जाएगा ताकि आप मोबाइल में पढ़ लें। अगर चाहते हैं कि मोबाइल में पढ़ के आप लिख लें तो वो भी आप वहाँ पे कर सकते हैं। तो चलिए देर ना करते हुए आज यहाँ पे आप लोगों को देखिए ये जो है अगर आप हार्ड कॉपी रखिएगा तो बहुत ही आसान हो जाएगा। ये मात्र इतना पतला सा आपको नोट्स दिख रहा है, मात्र 20 पेज का है। पूरा जो माइंड मैप है इसमें जो है वो मंजर भाग 2 इसमें एक तरह से कहिए कंपाइल किया गया है। और इसमें आप देखिएगा बहुत आसान तरीके से एक नज़र में आपको सारा चीज़ दिखाई देगा। जैसे कि यहाँ पे पद भाग है, पद भाग में आप देखिएगा तो 1 2 3 4 5 6 7 जो गीत है उसको हम एक पेज में रखें। और ऐसा नहीं है कि विजिबल नहीं है, अगर इस तरह से लैंडस्केप मोड में आप प्रिंट कीजिएगा या जैसे हम लोग प्रिंट करके देते हैं क्लास में, वैसे अगर इसको सामने रख के पढ़े तो बहुत आसानी से इसको पढ़ा भी जा सकता है। तो ऐसा नहीं है कि पढ़ा नहीं जा सकता है, जो भी विजिबल है उसी तरह से है। अब समझिए एक नज़र में अगर आपको 7 गीत दिखेंगे, उसके लेखक दिखेंगे, तो आप जो है बहुत तेज़ी से रिवाइज कर पाइएगा। वहीं अगर आप किताब से रिवीजन करते हैं, किताब से पढ़ना बहुत ज़रूरी है, लेकिन रिवाइज जो है अगर आप किताब से कीजिएगा तो रिवीजन में बहुत ज़्यादा टाइम लग जाएगा। और दूसरे भी बहुत सारे सब्जेक्ट हैं, उसको भी तो रिवाइज करना है। तो इसीलिए हम लोग जो है माइंड मैप का कॉन्सेप्ट लाएँ। अगर आपको ये समझ में आता है तो आप इसको ले सकते हैं, अगर समझ में नहीं आता है तो कोई दिक्कत नहीं है। आपको जिस तरह से कंफर्टेबल आप फील करते हैं, जैसे भी आपको कोई भी चीज़ समझ में आता है वैसे आप समझ सकते हैं, कोई दिक्कत नहीं है। हम लोगों का प्रयास है कि कोई भी कंटेंट को बहुत ही आसान तरीके से विद्यार्थियों को उपलब्ध कराया जाए। हो सकता है किसी विद्यार्थी को वो आसान लग रहा होगा, हो सकता है वो है ना थोड़ा सा टफ लग जाए। तो ऐसा कोई जरूरी नहीं है कि जो हम बता रहे हैं वो सबके लिए काम करेगा ही करेगा, हो सकता है किसी के लिए काम ना भी करे। तो ठीक है, अगर आपके लिए काम करता है तो इसको आप मतलब अपने पास रख सकते हैं, और नहीं करता है तो जैसा आप वीडियो तो कम से कम अगर आप यहाँ पे हैं तो देख ही रहे होंगे, तो वीडियो देख लीजिए और चीज़ों को समझ लीजिए। चलिए आज हम थोड़ा सा आपका एक्स्ट्रा टाइम ले लिए। आप जानते होंगे कि हम लोग जो है किसी भी तरह का फालतू का यहाँ पे आपका टाइम नहीं लेते हैं, लेकिन आज 4-5 मिनट आपका हम टाइम लिए क्योंकि चीज़ों को बताना जरूरी था। बहुत सारे लोग जो हैं ये जानने का प्रयास कर रहे थे कि कैसे माइंड मैप हम लोगों को मिलेगा। तो 2-4 दिन रुक जाइए, ऐप जैसे आ जाएगा सारा चीज़ आपको ऐप में अवेलेबल मिल जाएगा। तब तक आप यूट्यूब में पड़े हुए जितने भी वीडियोज़ हैं माइंड मैप के, क्वेश्चन के या डिटेल जो निबंध है उसको आप देखते रहिए। बाकी जो सब्जेक्ट है जैसे कि झारखंड है, आपका 50 क्वेश्चन जो है उसमें भी देखने को मिलेगा। तो झारखंड को 3 वीडियो में हम कंपाइल किए हैं। झारखंड हिस्ट्री है, ज्योग्राफी है, कल्चर है, उसको आप देख सकते हैं। साइंस का केमिस्ट्री पूरा पढ़ाया हुआ है, तीनों सेक्शन का MCQ previous year question करवाया हुआ है, चाहे वो फिजिक्स हो, केमिस्ट्री हो, चाहे वो बायोलॉजी हो। तो सारा चीज ऑर्गेनाइज वे में यूट्यूब में भी हम लोग देने का प्रयास किए हैं और ऐप में भी आपको थोड़ा दूसरे जो ऐप आप पढ़ रहे हैं ना अभी हाल फिलहाल में, उसमें थोड़ा सा डिफरेंस आपको देखने को मिलेगा। क्या क्या डिफरेंस देखने को मिलेगा आने दीजिए ऐप, उसके बाद वहां पे भी हम लोग चर्चा करेंगे। तो चलिए, आपका थोड़ा सा टाइम हम ले लिया 4-5 मिनट, और यहाँ तक आप अगर आप रुक गए होंगे तो उम्मीद करते हैं कि आप हमारे बातों को समझ रहे होंगे और हमारे जो वीडियो है उसको लगातार देख रहे होंगे, क्योंकि जो लगातार नहीं देख रहा होगा वो अभी तक रुकेगा ही नहीं। तो क्वेश्चन यहाँ पे आज हम लोग देखेंगे 18वां जो निबंध था हम लोगों का तोतो नोनो, उसका माइंड मैप के थ्रू रिवीजन हम लोग करने वाले हैं, जिसके लेखक जो है वो या निबंधकार जो है वो कर्मदयाल है। तो हम लोग देखे थे कि तोतो नोनो में किसान के दिनचर्या के बारे में बताया गया था, या एक तरह से कह सकते हैं सालों भर उसका जीवन कैसे चलता है, कैसे कठिनाई पूर्वक वो अपने जीवन को जीता है बिना फल की इच्छा किए हुए, चाहे उसका परिणाम अच्छा हो बुरा हो वो ये नहीं सोचता है, लेकिन वो अपना काम जो है वो करता चलता है। कभी कभी उसका फसल बर्बाद हो जाएगा, कभी फसल उसको मिल जाएगा, बिना ये सब सोचे हुए वो अपना काम कर रहा है। जैसे कि महात्मा और बुद्ध है, उसी तरह से यहाँ पे किसान है, यानी कि महात्मा और बुद्ध का तुलना जो है वो किसान के साथ यहाँ पे किया गया है कर्मदयाल जी के द्वारा। तो चलिए यहाँ पे देखते हैं क्या क्या बताया गया। गांधी और बुद्ध जैसा लेखक हरवाहा के निष्काम कर्मयोगी बताए हैं। तो रोरो मन के पूछल जाए कि लेखक हरवाहा की किकर तरी कर्मयोगी बताए हैं, तो गांधी जी तरी और बुद्ध तरी कर्मयोगी बताए हैं। लेखक बताए ना, लेखक का बताए ना, तो नोनो संस्कृत कर तत्नामा से बन है। तो रौरे बन के पूछल जाए कि लेखक तो नोनो संस्कृत कर कौन शब्द से बनल बताए ना, तो तत्नामा। संस्कृत कर प्राचीन शब्द आज नागपुरी में पचरी बन जाए है। तो संस्कृत में इस शब्द रहे तत्नामा, इहे बदलते बदलते अब तो नोनो बन जाए है। जेकर एग्जाम्पल भी देवल जाए, लखनऊ नखनऊ बन गेलक, डाल्टनगंज लमटेनगंज बन गेलक, औरंगाबाद नौरंगा बनेला। दुनिया कर पहिल बड़ क्रांति उ दिन आलक जब बनिया मनवा गवैया बने के लिए डाणे बनाए होई छोटे छोट गो कुरिया। तो हमनी बनिया मनवा के कहिए, बनिया मतलब का होइला आज हिया है, मतलब कोई अस्थिर अस्थिर मन, आज हिया ही कल हुआ। पहले तो इसने रहे आदमी मन जहाँ खाए ले मिलत रहे तहाँ जाते रहे, जंगल आज हियाँ फल है तो हियाँ जाबे, कल दूसरा जगह मिली तो दूसरा जगह चल जाए ना। तो ई तरी जो है हमनी देख ली जे हियाँ निबंधकार है वो का बताए ना कि सबसे बड़ क्रांति कब होलक, तो जब बनिया मनवा जो है यानी कि हिंदे हुंदे जाए वाला मन यानी अस्थिर मन जो है वो स्थिर होलन और डाणे बनाए हुई छोट कुरिया, यानी कि डाण में एक जगह स्थायी होलक और ओकर बादे घर बनालक, यानी कि खेती किसानी कर काम जहिया से शुरू होलक तहिए के बड़ क्रांति माने ना के कर्मदयाल जी। उ दिन मनवा कर नवा अध्याय बनलक। तो उ दिन जो है हमने कर जे जीवन है या मनवा है से कर एक नया अध्याय होलक, मतलब खेती किसानी कर जगह से शुरुआत होलक तहिए से हमने कर एक नया अध्याय शुरू होलक से के कर्मदयाल जी यहाँ बताए लायक है। उकर बादे कहत है हर नारत है गुहार से बरद छोड़ माचा के पूरा दुहेर खिया पियाए के। तो हर के नारत है, हर नारक के मतलब का है कि ना दूगो बैल है उकर बादे जे जुआई हर मने हमनी उके का करीला उके जोड़ी ला और उकर बादे जोती ला तो उके हर नारे कहल जाएला। तो हर नारी ला और उकर बादे माचा से पूरा दुहेर के हमने खिया थी के ओहे गरु के जेठ कर रौदे कान कपार गतर झंझनाएला रिंग रिंगाएला ढेला पतन में गोड़ के जाएला। तो जेठ गर्मी कर जखन महीना रहेला तखन हमनी कर गतर जे है यानी कि पीठ जे है वो का होते झंझनाथे रिंग रिंगाएला ढेला पत्थर से गोड़ के जाएला। तो गर्मी के दिन में छोटे को ढेला भी अगर पड़ी गोड़ में तो वो तो चोट लागबे करी उकर से, तो वह है केचाएला। दोपहरा में हर छोर दातुन खाते पहले बरत के नहुआए धुआए अपनो नहाएला। तो जैसे दोपहरा यानी कि दोपहर होएला से बरा उ दातुन खाते यानी दातुन करते करते मतलब बिहाने उ काम करे ले निकलेला, तो दातुन करते करते पहले आपन जे गरु है सेहमन के जेकर से उ जोइत है से को नहुआएला और आपनो का करेला नहाएला। बोतल बात होटल साग में मरचाई खट खात पहिनत पी के पिएला। उकर बादे मुंह धोए के का करत है बोतल भात खाते खोटल हन साग और मरचाई खट के खायलाई गए पहिनत पी के रिंचिंगिया फुलल तेतई फेड़ हेठे निर्दंड ढलई थकल फेदाल जीव के सुथायला। तो ई तरी खाए पी के उ जे है का करेला तेतर गाछ के नीचे, कौन गाछ के नीचे याद रखवा, तेतर है ना, सॉरी तेतर गाछ कर है ना, तेतर गाछ कर नीचे वो निर्दंड थकल के का करेला फेदाल के जीव के सथुआएला यानी आराम करेला। तो ई तरह यहाँ देवल है कि कैसे किसान जो है वो बिहान उठेला, खेत जाएला, हर के जोरेला नारेला, उकर से काम लेवेला, उकर बादे दोपहरिया होते होते दातुन करेला, उके नहवाएला धोआएला, अपनो नहाएला धोआएला, उकर बादे खाना पीना खाए के तेतर गाछ के नीचे उस सथाएला। उकर बादे देते है अच्छे तृतीया कर मूठ छोड़ल बुनल धान कर गाछी रौदे दरमराल दिसेला सुखेला तले आवेला बड़ा जेठ कड़कड़ौआ रौदे गतर गनगनाएला बदरी महियाएला चरई धुरे नहाएला। उकर बादे चिमटी धैर्य धैर्य आड़ा बोहेला नाक दबना लोर लोर कांधेला। तो ई तरी हिया कैसे मौसम बदलत है और जीव जंतु अपन कैसे दिनचर्या के चलात है सके हिया बताए कर प्रयास करल जाहे। तले पजरेला आदरा कर बदरी ठनका ठनकेला। एखन रौरे मने देखत होबा मानसून आए गेलक, अब कैसे बदरी आवत है और ठनका ठनकत है और पानी आवे लागे, घिड़केला बिजली चमकेला लवका मारेला कारा पखन कर पाछे रद बदाय झमझमाए कचर कूट कुहुर कुटा पानी बरसेला नदी। तो एखन देखा आजकल जे है कुछ कचर कूट जे है पानी आवे लागे, नाला खंगतल भूई नर नरायला। तो ई तरी जे गर्मी में पूरा नर नराल एक तरह से सुखल रहे जमीन से अब का गेलक पानी उके मिल गेलक। खखरा लतरा से निकल के झूमर खेलेला। तो की खखरा लतरा से निकल के झूमर खेलेला रोरे मन के पूछल जाए तो खखरा भरत आंबा फदफद गिरेला पोको रानी धरती माय के सिंदूर टीका रंग चमकेला टहटा रत रत लाल। तो ये सब पूछल जाए कि आंबा कैसन गिरेला, फद फद गिरेला, पोको रानी धरती माय कर सिंदूर टीका रंग चमकेला टहटा रत रत लाल। आवे औरे पानी झाए झाए के केऊ लसा खाए खाए हिलो हिलो करम डायर दे भौजी मुजा चाउर। तो ई जे भुंजा चाउर हिया मुंजा नहीं होई हिया भुंजा होई। तो ई तरी गीत ई कौन है के रौरे मन के पूछल जाए तो करमदयाल जी कर निबंध से लेवल जाए तो दोनों से बीड़ा गोड़ा बुनाएला छिटाएला किसान सोचेला अब पानी नी छोड़ी। तो ई तरी एखन जे समय है हमनी कर हुआ कब हो का हुई बीड़ा मने छिड़ाई और हमनी यह उम्मीद करब कि अब पानी नहीं छोड़ी। समय बीतले आवेला करम दिन जखन आंगना नहीं छिड़ेला। ई सब करते करते का पहुंच जाएला करम पहुंच जाएला और उकर बादे सब कोई आंगना में नाचे ना गावे ना तले माए बेटा ले खर जितिया करेला तब जितिया करेला धान पोटरो होएला दसई कर ढोल सुन फुट के बाई छराएला। तो इकर बादे धान पोटरो होएला तनी बड़ा हो जाएला उकर बादे दैसे दसई यानी दशहरा पहुंचेला बाइल जो है फूटे लागेला दसई में देवी कर आराधना तले आवेला इंद और भुलाएला नींद। हिया इंद है ना, हिया का हुई इंद और भुलाएला का हो जाएला नींद, ऐसन करके हिया देवल है। उकर बादे हिया देवल है आखिरी पिपरी खेत कीड़ा मकोड़ा मच्छर लुती पिलवा भुसड़ी जैर पोड़ मोर टेंगैर गेलन गाय चुमावन और भैंस चुमावन पूजा करलक गरु बछरू गाय भैंस बरत के। तो जैसे सोहराई आवेला सबकर पूजा पाठ करल जाएला। देव उठलक जवान होलक नाड़ कनकनी में मन खनहन होलक पियर पाकल लोरक धनक बाइल देखक जटंगी कर फूल महक उठलक। तो जैसे दसई खत्म होएला फिर देवठान होएला, देवठान के बाद ठंडा तनी का हो जाएला शुरू हो जाएला। तो हिया वह चीज के देखा। उकर बाद है किसान कर मधुर हासी में सनय राहेर कर पाकल सुखल फर खुल खुलाए के खनहर खनहर हाइस उठलक। तो के है हिया देखा राहेर कर और सनय कर का होएला बाजेला ना, तो घे देवल जाए। काटल धान खरियान में गंजालक घाघर भिरभिराए के उड़े लागलक। तो ई तरह जे धान कटाएला ओके हमनी कहाँ रखीला खरियान में रखीला और हुए ओके मिसल जाएला। तो ई तरी जो है हिया करमदयाल जी इतना चीज हिया बताए कर प्रयास कर है। और आगे देखा थी का पता है से को हिया लिखी गुर ढेचुआ कर ढेचो छ्यो टेवा कर टेव टेंग तितिर कर किड़को किड़को बारामसिया कर चिक चिक भिडिंग मैना कर कुरेच कुरेच बिलय बकली कर कायको कोड़ पड़की कर धुचुचू तीसी तेल कर किसान हंस उठलक नदी कर निरंग पानी में बुदू मछरी कर संगे पोटी और डुंडलू भी बदई थिरकत है नाचत है और हंसत है। तो हाँ ना मौसम के साथ जीव जंतु कर कैसन थी है कैसे के दे है। मुदा निष्काम से फुर्सत कहाँ कटनी मिसनी कर साथे रोपते बारी झारी में सालन तियन खेते बुनते गोहुम बूट खेसरा और बूटरा। लेकिन कति ना निष्काम कर्मयोगी के फिर राहत कहाँ है। जैसे हाँ ना ठंडा बीतलक वैसे धीरे धीरे का होएला या धान उन मिसालक उकर बादे उका बुनत है गहूँ बुनत है बूट बिनत है खेसरा और बूटरा के का करत है बुनत है। पूषक दिन फास फूस के सिरा ते आवेला माँ। ढूंढरा कनकनी कड़कड़ाएला अंग अंग बरकी बरकी ओढ़ तापेला बोरसी और पसंगी। गीता कर कर्म जी जे है ना कमाएला ओकर फल नहीं सोचेला, जानेला मेहनत बेकार नहीं होला। तो गीता कर कर्म योगी का बताएला कि कर्म कर फल के इच्छा ना कर। वही तरी किसान कर्म करत है, फल की इच्छा नहीं करत है, जानत है मेहनत बेकार नहीं जाए। चढ़त फागुन आमा मजरेला महुआ कर खोज गिरजेला बन पहाड़ बसंत कर बयार में धंधाए फूल उठेला धमकेला। महात्मा कर खेत बाइल लोर उठेला संबत कर राख माइक महादेव कर तांडव नाच रंग अबीर और गुलाल कर सरोवार हो उठेला। तो जैसे फागुन आवेला और उकर बादे फगुआ में सब है ना फगुआ खेलेना और सब इकर में माइक चायना। होरी होरी खेलत ही मोहन संगे ब्रजदारी। मुदा पूर्णा साल कर विदाई और नवा साल कर स्वागत बादे देख अपन खेत पैना के धमकाए धमकाई बरद के कहते तो नोनु ऐसा महात्मा हमर अजगुत है तथा नमा। लेकिन साल बीतल बादे भी उ अपन जे काम है कर्तव्य है से के नहीं भुलाते और उकर बादे खुशी मनाए के वापस हो जाते खेत और है ना गरु कर सहायता से तथा नमा करते हुए यानी कि प्रणाम करते हुए वो अपन काम के फिर से पूरा शुरू करते है। तो ई तरी हमने के देख ली माइंड मैप के थ्रू। अब हमने नेक्स्ट जे है इकर क्वेश्चन के सॉल्व करब और ई तरी तथा नमा जो है चैप्टर हमने कर समाप्त हो जाए। तो चला अब हमने मिली नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। माइंड मैप ले रौरे मन थोड़ा सा और बर्दाश्त करा 2-4 दिन, उम्मीद करीला 2-4 दिन में रौरे मन के ऐप कर जानकारी जरूर दे देवल जाए। टेलीग्राम में और भी जुड़ जाबा, बहुत सारा जानकारी मिलते हैं और रौरे मन के देवे कर प्रयास करत ही। तो उम्मीद करीला इतना दूर तक रौरे वीडियो में होगा तो टेलीग्राम में तो पहले से भी जुड़ल होबे करबा। मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।